अहम ख़बर मां त शेयर कंदा गंबट खां गंबट वेझो खोड़ा रिपड़ी वट, कमनि जे फसल मां नौजवान जो लाश हथायो आहे इतला ते हदि जी पुलिस लाश गेम्स इस्पताल जे सर्द खाने में मुंतिल कयो केतिरनि बद लाश जी सुञाणप फैसलाबाद वासी सलमान तौरु थी आहे ख़बर शेयर कंदा गंबट खां गम्बट वेझो खोड़ा रिपड़ी रोड वटि कमनि जे फसल मां अणिजातल शख़्स जो लाश हथायो आहे इतला ते हदि जी पुलिस लाश गेम्स इस्पताल इस जे सर्द ख़ाने मुंतिल कयो केतिरनि ई बद लाश जी सुञाणप थी आहे फैसलाबाद वासी सलमान तौरु सुञाणप थी आहे ख़बर असां शेयर करे आहियूं गंबट खां गंबट वेझो खोड़ा रिपड़ी रोढ वटि कमनि जे फ़सल मां अण ॼातल शख़्स जो लाश हथायो जंहिं जी सुञाणप फैसलाबाद वासी सलमान तौर थी आहे